वसई गांवचो वो व्हिडिओ पळोवन हाडलीच मोचे खोशेन बुडले. मनीस कोणत्या गांवांत सोद भोंवती दिश्टी पडले. कोरोनाय केल्ले एक कुटुंब देवान परत घरा हाडले. तेन्ना वाड्याच्या लोकांनी खुशालकायेन उदकां सोडले. एम्बुलन्स कुटुंबाचे वाड्यान भितर सरले. तेन्ना एक विचित्र भितर दिश्टी पडले. एम्बुलन्साचे दार उगडून पेटून भायर सरले. ताळयो पेटोवन लोकांनी देवाचे उपकार आठवले. आपापल्या कारांतलो लोक भायर सरून रस्त्यार उबो रावता. ताळयो पेटोवन ह्या कुटुंबाक आख्ख्या रस्त्यार येवकार दिता. वाटेर चलतना फुलां उडोवन काळजांतले उद्गार आठवयता. जायत्या तेंपान असलो मोग ह्या दोळ्यांनी पयलो दिसता. सगलो लोक घरा भायल्यान लेसूंक जायना काबार. हे दीस पळोवन सोडले हांवें खोशेचे उद्गार. इतलो मोग मांद्रेस्तेत खरेंच मोगाचें दार. देवा वसई गांवाचे शिवराय बेसांवां काबार. घरा भितर सरच्या पयलीं गोंयची दिमयेचेर रावता. आपले दोनूय हात उबारून देवाक ती आर्गां दिता. रस्त्यार भितर एक मागण्याची सोमात सुरू जाता. गायनां गावून सगलो लोक काळजांतल्यान देवाक वाखाणटा. वसई गांवच्या लोकांक व्हडलो अभिमान. एकवटांचो पळोवन निवली बुकां निघता. सगळीं तांची देगुया मोग बऱ्या काळजांत. आमची माती आमची मनशां वसई तुला सलाम. आमची माती आमची मनशां वसई तुला सलाम. गोवीत रावून फिलिसियानो डायस कोता तुमकां लोमा. पुढच्या काळामध्ये सुद्धा त्याच्या बरोबर राहावे म्हणून त्यांनी शिकवलेली प्रार्थना आपण एकत्र म्हणूया. आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझे प्रमाण हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मदत वाईटापासून आम्हाला सोड. पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे. धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझे